एबे मजा आइची से बदमाश को पुलिस धरिकी नेला पुलिस माने भी ताकू छेंचिबे भल आइची हां बढ़िया आइची पुलिस माने भी तारो टेम्पर छड़ाई देबे बढ़िया आइची से बदमाश को हां भल आइची हां बढ़िया आइची से बदमाश को पुलिस माने भी तारो टेम्पर छड़ाई देबे हां बढ़िया आइची से बदमाश को ए भद्र घरर छियो अरे के कोन हेला चुप एकदम चुप पार्टी कलिबु तो जीव काटी देबो पार्टी कलिब तो जीव काटी देबो फोन करछ रे बाबा भाई कराउछि सब कराउछि कोन होछि सब कोन अरे छाड़ो अरे छाड़ो मते अरे छाड़ो कोन होछि सब कोन होछि छाड़ो এই ভদ্রনগরের ঝিও ভদ্রনগরের ঝিও আজি তোমার কোন অবস্থা হব দেখিবা नहीं दया कर तबे मते छाड़ी दिया कौन देगा तुम्हारे खुआ मु देबी কোন দরকার তুমি দেই পারিবা কোন দরকার हां कौन देगा तुम्हारे खुआ मु देबी তোম ইজ্জত দরকার ইজ্জত কোন দেই পারিবা তোম ইজ্জত आहा तो इज्जत दरकार इज्जत आज एबे एठी तो इज्जत नेबु इज्जत मौसा तमे कोन कहि जाउछो अरे तमे पर हम पापा बयसरा कौन कहलु बाप अरे से बापो बापो छिहो पियो किछि मानिबुनी आज एबे एठी तो इज्जत नेबु इज्जत काई मौसा আজি তোম ইজ্জত কো তিলো তিলো করি চারকর করি দেবো नहीं देखो भाई नारी रो इज्जत होची नारी जीवन सब किछि नारी रो बंचिबा और मरिबा केवल नारी जाति रो इज्जत नारी रो इज्जत थरे चली गले आउ केबे फेरी आसीबनी হ্যাঁ তোম ইজ্জত ইজ্জত আউ কৌ ঝিওর ইজ্জত ইজ্জত নহ তোম ইজ্জত নেবি কইলারু তুমি আমকো ইজ্জতর ভিক্ষা মাগুছ এলে সেদিন গোটিয়ে নিরীহ ঝিওর ইজ্জতকু সর্বনাশ করে দেইছি সে বিশ্বজিৎ কোঠারি তুমি পুনি তাকু সাহায্য করুছ ता माने से विश्वजित कोठारी कहूची रो इज्जत नहीं छि की ना से विश्वजित कोठारी बहुत भलो काम करछि सेतिबाई तमे बापो जियो मिसी ताकू साहाय्य करूच साहाय्य आउ गठी निरीह पिलाकू पुलिस हातरे धरेई देलो कौन कहला से राजू निष्पाप निर्दोष हाँ राजू भाई निष्पाप निर्दोष से अन्याय देखि सही पारिनी सेदिन हमें मार्केट रे कौन पाई गोड़े गोड़े मारुतिलु से विश्वजित कोठारी को तुम्हें जानिबा को चाहुछ ना ता माने कौन पाई ताकू मारथिला दिव्या ए दिव्या आसो दिव्या आसो दिव्या आसो दिव्या अरे आसो आसो दिव्या आसो देख ए झियो को देख भल की देख ए झियोटा बंचिकी भी मरी जाइछि आउ ए झियोर इज्जत को से विश्वजित कोठारी ए झियोर इज्जत को चारकार करी देइछि तमे कुह बौणी तमे भी तो मो परी गटिया झिया आज तम अवस्था जदि मो परी करी देई थांत से विश्वजित कोठारी ताहेले तमे कोन करी थांत कुह राजू भाई सेमिति खराब मଣିଷ नुहंती भौणी मते न्याय देबाकू जाए राजू भाई से विश्वजित कोठारी को मारी छंती से की भूल करचंती कुह हेले ये तमे कौन कल किछि न बुझी न सुझी राजू भाई को पुलिस हाथ में धरई देला हरे माँ
କିଛି ଦିନ ପରେ ମୋ ଝିଅର ବାହାଘର ହେଇଥାନ୍ତା। ସେ ମନ୍ତ୍ରୀ ପୁଅ ବିଶ୍ୱଜିତ କଟାରୀ ମୋ ଝିଅର ସ୍ୱପ୍ନକୁ ସବୁ ଚୁରମାର କରିଦେଲା। ହଁ, ଚୁରମାର କରିଦେଲା। ଜାଣିପାରିଲେ ତ ଭଉଣୀ, ଜାଣିପାରିଲେ ତ? ହେ ଭଉଣୀ, ତମେ ରାଜୁଭାଇକୁ ପୋଲିସ କବଳରୁ ଫେରେଇ ଆଣ ଭଉଣୀ। ହଁ, ତମେ ରାଜୁଭାଇକୁ ପୋଲିସ କବଳରୁ ଫେରେଇ ଆଣ। ହଁ ଭଉଣୀ, ତମେ ରାଜୁ ଭାଇକୁ ପୋଲିସ କବଳରୁ ଫେରେଇ ଆଣ ଆଉ କ୍ଷମା ମାଗ। ତମେ କରିଥିବା ଭୁଲର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ହେଇଯିବ। ତାମାନେ ସେ ବିଶ୍ୱଜିତ କଟାରୀ ତୁମର ଏତେ ବଡ଼ ସର୍ବନାଶ କରିଦେଇଛି। ଆମେ ବାପ ଝିଅ ବୁଝିପାରିଲୁନି, ରାଜୁକୁ ପୋଲିସ ହାତରେ ଧରେଇ ଦେଲୁ। ମୁଁ ଏବେ ଯିବି ରାଜୁ ପାଖକୁ, ସବୁ ସତ କଥା କହି ଫେରେଇ ଆଣିବି। ମାଉସୀ, ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ, ତମେ ଚିନ୍ତା କରନି। ଠିକ ଅଛି ରେ ମା, ଯାହା ଯେମିତି ହେଲେ ବି ରାଜୁକୁ ଫେରେଇ ଆଣ। ହଁ, ଫେରେଇ ଆଣ। ହଁ ଭଉଣୀ, ତମେ ସେଇଆ ହିଁ କର ଭଉଣୀ, ନହେଲେ ତମକୁ ଧର୍ମ ସହିବନି ଭଉଣୀ। ହଁ ଭଉଣୀ, ରାଜୁ ଭାଇକୁ ତୁମେ ପୋଲିସ କବଳରୁ ଫେରେଇ ଆଣ। ହରେ ମା, ହରେ ମା, ରାଜୁ ବହୁତ ଭଲ ପିଲା। ଯାହା ଯେମିତି ହେଲେ ବି ରାଜୁକୁ ପୋଲିସ କବଳରୁ ଫେରେଇ ଆଣ, ନହେଲେ ତମକୁ ଧର୍ମ ସହିବନି ରେ ମା, ଧର୍ମ ସହିବନି। ହେ ଭଗବାନ, ଏ ମୁଁ କ'ଣ କଲି? ମୁଁ ରାଜୁକୁ ଜେଲରୁ ଫେରେଇ ଆଣିବି। ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି ରାଜୁ ପାଖକୁ। ବୁଝୁ ରାଜୁ, ରାଜୁ, ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ରାଜୁ, ସତଟା କ'ଣ ଜାଣି ମୁଁ ତୁମକୁ ଭୁଲ ବୁଝିଥିଲି। ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ବସ୍ ମ୍ୟାଡ଼ାମ, ସତଟା ଜାଣି ସାରିଲା ପରେ ତମେ ତମ ଭୁଲ ବୁଝିପାରିଲ, ସେତିକିରେ ଯଥେଷ୍ଟ। ଏଇ ଇନ୍ସପେକ୍ଟର, ପୋଲିସ ଚାକିରି କରୁଛ, ସରକାର ଦରମା ଖାଉଛ, ହେଲେ ତମେ ନେତା ମନ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କର ଲାଞ୍ଚ ଖାଇ ନିରୀହ ଲୋକକୁ ଦଣ୍ଡ ଦେଉଛ। ଭୁଲ କରୁଛ, ଭୁଲ। ସୁଧରି ଯାଅ ଇନ୍ସପେକ୍ଟର, ସୁଧରି ଯାଅ, ନହେଲେ ପଛକୁ ବହୁତ ପସ୍ତାଇବ। Yes, sir.